भैया हमारी बेबे भाई सलोमण पा रही थी घर ने। अर भाई म्हारा पापा न्यू बोल्या, बोल्या भाई छोरी की बड़ाई करोगे तो ए किमे मिलेगा, ना तो बोल्या बेदखल है। तो भाई म्हारी बेबे भाई घणी स्याणी, अर भाई घणी समझदार है, अर भाई घणी सुथरी है, अर भाई सच्ची बूझो ना, और फालतू झूठ नहीं बोली जानती। सही बंधगी भाई। बंधगी? हाँ, बंधगी भाई। ले तब बाणा हो जा राजी इस बात पे, ले। अरे ये के? रुपये बेबे। ये के है? मतलब मेरा काम चल रहा है, मेरा तो भाड़ा भी वसूलना है। 2000 की तेरे ती ड्रेस ले आई, हाँ। 1500 की थारे ती मिठाई ले आई, हाँ। दो दर्जन मैं केले ले आई, हाँ। हैं, और 500 रुपया भाड़ा लग गया, हरामजादे, क्या दिया तैने मेरे को? चल पकड़ अपने 500 रुपये भी। मेरा की हो रहा, मतलब। अरे मम्मी। हाँ भाई। एक नई स्कीम आई सै। के भाई? जब तम दोनों चुगली करनी बंद कर दो ना, हाँ। तो मोदी थारे खाते में हजार हजार रुपये गेरेगा। अच्छा रे। हाँ। हमने ना चाहिए भाई 1000 रुपये। भाई, या की? अच्छा, दूज पर है के? अच्छा। वो तो मैं ले आऊंगा, चाहे बालका की माँ हो। अरे भैंस है, भैंस की। No, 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 no. देखो भाई, या है हमारी बेबे। अर भाई, आज जो रक्षाबंधन है, तो भाई, कहण नै तो भाई, बाहण के तो बाहण खातर कुछ भी लिया जा सके है, किमे मांग ले, चाहे जी मांग ले, पर भाई, इस ताई घणा दे दे है ना, जब या हो जाए इमोशनल, अर फेर या रोण लाग जाए, तो भाई, सलोमण में अपनी बाहण नै रुवाणा ठीक नहीं है। तो हमने सोच ली है, इब हम इस ताई कुछ नहीं दिया। ले बेटा, दूध पी ले। मम्मी, मैं ना पीता, तू हर छोटी छोटी बात पे थप्पड़ मारे है। पी ले भाई, कोन्या मारूं। ना पीता मम्मी, नाट गया ना। कुत्ते, कह दी ना कोन्या मारूं। No, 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 no. बेटा, कितना पढ़्या लिख्या है तू? मम्मी, मैं तो घणा ही पढ़्या लिख्या हूँ। बेटा, इतना पढ़्या लिख्या है ना, तो 15 फलां के नाम बता। केला, पपीता अर आम। भाई, ये तो तीन हुए। तो मम्मी, एक दर्जन केले। हरामजादे, इतना पढ़्या लिख्या है। No, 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 no. अम्मी, बैठ जा, गरम ना हो जाया कर, बैठ जा, बैठ जा। भाई, तेरी बहू नै समझा दे, आड़ै रहेगी ना, तो भाई, मेरी उसनै सुणनी पड़ेगी। समझा दूंगा अम्मी, कोई बात ना, छो में ना आया करे। भाई, घर उसके बाप का ना है। एक बात तो सै अम्मी, घर तो तेरे बाप का भी कोन्या। ये कुत्ते, घणा नहीं बोलने लग गया। No, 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 no. एक तो भाई घर की बीमारियां नै खा लिए, एक तो माँ की आँख खराब हो रही है भाई, बाबू के गोड्डे कंडम हो लिए, और भाई दादी का भी हार्ट फेल हो गया। क्या नंबर आते हैं? अरे लोकेश, तू? हाँ जी मास्टर जी। अरे तू तो वो है ना जो प्लस टू में फिजिक्स पढ़ाया था? हाँ मास्टर जी, वो ही सूं मैं। कच्छा बनियान बेचण लाग्या भाई? और आप के सोचो थे मास्टर जी, आपके पढ़ाए होड़े पटवारी लागेंगे? डॉक्टर साहब, मेरे तो आराम कोन्या होया दवाई तै। ताई, दवाई खा ली थी? ना डॉक्टर साहब, शीशी तो भरी थी। ना ताई, मेरा मतलब सै दवाई पी ली थी? ना डॉक्टर साहब, दवाई तो लाल थी। ओहो ताई, मेरा मतलब सै दवाई को पी लिया था क्या? ना डॉक्टर साहब, पीलिया तो मेरे था, दवाई का नहीं। ये कहाँ फंस गया यार मैं? मम्मी, एक गाड़ी नहीं खरीद ल्यां? बेटा, खरीदना है तो हेलीकॉप्टर खरीद ल्यां। रहण दे मम्मी, फेर रिश्तेदार न्यू कहेंगे, अक म्हारी छात पर के गए और म्हारे तै मिल के भी ना गए। सही बोला। मम्मी, के बात है, आज तो क्यूँ उदास सी बैठी सै? भाई, मैं होगी कती तंग। के हो गया? तन्ने संभालूं, थारे घर ने संभालूं, तेरी बहू ने संभालूं, मैं तो घणी परेशान होगी भाई। मम्मी, सब ठीक हो जाएगा, तू बस अपनी जबान ने संभाल ले। अरे कमीण, तू बहू की मेर ले सै। No, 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 no. आए दादी। हाँ बेटा। मेरा दादा न्यू कहता, तू तो कती मोटे दिमाग की है। मोटे दिमाग का तेरा दादा सै। क्यां तै दादी? के तेरे दादा नै बेरा पट्या के 50 साल ब्याह नै हो लिए, मैं मोटे दिमाग की सूं। आए ताई। हाँ भाई। ताई, बीच में के भाई कट्टे न काटे ने। ल्या तो भाई, काची ल्या। काची क्यां नै चाहिए ताई? क्यों भाई, काटण ताई काची नहीं चाहिए? वो मेरा ताऊ तो न्यू कह था, इन्हें तेरी ताई धोरै ले जा, उकी जबान कैंची ते भी तेज चालै, जिब्बे काट देगी। अरे बैंक आले। हाँ ताई। भाई, मेरा खाता खोल दे। ताई, आधार कार्ड और दो फोटो दे दे। ले भाई। ठीक सै, तो ताई न्यू बता, नॉमिनी किसने बना दूं? नॉमिनी के हो है? ताई, नॉमिनी वो है, जो तू मर गई तो तेरे खाते में जो पैसे हैं सारे उसने मिलेंगे। भाई, इतना तो मैं मौका ए ना दूं, मरण तै पहले सारे खाते ने साफ करूंगी। गाइस, हमारे यहाँ पर पंखे हवा देने के काम आते हैं, आपके यहाँ किस काम आते हैं? म्हारे तो यो फांसी खाण का काम आवे है भाई रोई। अभी ने यो था गया चोरी करता, आज फेर। इसका कान काटो। कान काट इसका। ओ भाई, कान मत काटिए भाई रे, कान मत काटिए, आंधा हो जा कान काट देगा तो। कान काट्या तो आंधा क्यूकर हो जाएगा, हैं? चश्मे ने के फिर पाछे पलाऊंगा। ओ भाई, ओ भाई। अरे भाई। ताई। ले भाई 20 रुपये, प्रसाद ल्या दे। ले ताई, प्रसाद किस नाम का बांटा है ताई? बेटा, तने बेरा कोन्या, बुढ़ापा पेंशन 500 रुपये बढ़ गई, ज्यां तै प्रसाद बांटूंगी। हाँ ए ताई, इब ताई तो न्यू कहती सरकार इतनी खराब सै, नारे लगाण लाग रही थी, मनीषा ने इंसाफ नहीं मिल रहा। ये 500 रुपये चक्करां में तू उस बात ने भी भूल गई। भाई, तू सही कह है, 500 रुपया के ऊपर है, मैं तो मनीषा के मामले ने भूल गई थी। मामले ने दबाण ताई भाई सरकार कुछ भी कर सके है बेटा। अरे छोरे। हाँ मम्मी। भाई, भूख लाग रही सै, किमे खाण पीण का ल्या न। किमे खाण पीण का ल्याऊं? ठीक सै तो मम्मी, यो ले आया। रुको जरा। ले तो मम्मी, लिया सामान। अरे ले, हो जा तैयार, लिया, बना दूं? रे कमीने। No, no, यो क्यों है? तन्ने कही थी किमे खाण पीण का ल्या। अरे। हाँ ताई। तेरी बहू ने समझा दे न, किमे टिक्की बिंदी ला ले, न्यूए चाल पड़े। ए, मैं तो कई बै कहूँ सूं, फेर ये न्यू कह सै, अक पैंट पे बिंदी कुण लाया करे? अरे, थारा लोग लुगाइयां का दिमाग कती घुटण्यां में जा रहा सै। घुटने में? मैं तो माथे में लावण की कहूँ सूं। हेलो। जी, ट्यूशन वाली मैडम बोलो हो? हाँ जी। मैडम जी, कुतुब मीनार कित सै? दिल्ली में। मैडम जी, बालक धोरै बूझूं था, यो तो रोहतक में बतावै था। जी, किसके घर तै बोलो हो? मैडम, चेतन के घर तै। फीस भरे कितने दिन हो गए जी? मैडम जी, 7 महीने हो गए फीस भरे तो। जी, फीस ना भरोगे ना, इतने कुतुब मीनार रोहतक में रहेगा। मम्मी, तन्ने कोई कुछ कह गया के? भाई, तन्ने कुण कह गया? या थाली लाग रही कहने। सही पकड़े हैं। मम्मी। अरे तू? आ गया मैं। भाई, तन्ने बताई भी कोनी, मैं आऊं सूं। Surprise mummy, surprise. पर मम्मी, तेरी बहू ना दिखती। तेरी बहू तो बेटा 2 महीने पहले किसे और गेल्या भाजगी। फिर मम्मी, तन्ने बताई भी कोन्या। सरप्राइज बेटा, सरप्राइज। हैं? No, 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 no. अरे लोकेश। हाँ मम्मी। बेटा, मन्ने 500 रुपये दे दे। के करेगी मम्मी 500 रुपया का? बेटा, मन्ने बाल सीधे करवा के आणे हैं, शाम ने पार्टी में जाणा है। ले मम्मी, तू 500 की जगह 1000 ले। भाई, 500 फालतू क्यां के? मम्मी, बालां के साथ साथ अपनी जबान भी सीधी करवा लिए। कमीण घणा बोला है। No, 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 no. Mummy. हाँ भाई। मम्मी, मन्ने फोन दिवा दे। भाई, कितने का होगा? 50,000 का होगा मम्मी। ठीक सै भाई, खाट पर तकिए के नीचे है, ले ले। मम्मी, यो तो 100 का है। हाँ तो भाई, इनका कटोरा ले ले जाके और भीख मांग ले। मम्मी तो कोन्या भाई घर ने। पर हम तो चंदा लेने आए हैं। भाई, चंदा इसकी बहू का नाम सै। थारे दोनुआं में तै जुणसा भी आलसी है, ऊपर नै हाथ ठा ल्यो, उन्नै ये 500 रुपये दूंगी। भाई, तन्नै हाथ क्यां तै ना ठाया, तन्नै 500 रुपये नहीं चाहिए? मन्नै तो हाथ ठाण में आलस आवै था, ज्यां तै ना ठाया। ले भाई, ये 500 का लोट तू ए ले ले, सब तै बड्डा आलसी तू ए सै। No, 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 no. बाबा जी, किमे समाधान बताओ। के हो गया माई की बेटी? बाबा जी, इसी निरभाग बहू आ रही सै, धार काढ़ के ल्याऊं, बाल्टी में धरूं, इतने सारे दूध नै पी जा है, घी बिलो के छोड़ूं सूं नै घी नै खा जा सै, बाहर नै इतने सब काम चट पावै सै। किमे बताओ महाराज। भैंस बेच दो माई की बेटी। लोकेश, हे लोकेश। हाँ मम्मी। खड़े हो भाई। हाँ। स्कूल में नहीं जाणा? ना, कोन्या जांता। भाई ठीक सै, स्कूल में ना जाता ना, तो स्कूल में ना जाण के दो कारण बता दे मन्नै। नंबर 1, उड़ै कोई बालक मन्नै पसंद नहीं करता। अर नंबर 2, सारे मास्टर उड़ै मेरे तै परेशान रहैं सैं। इब तू न्यू बता दे मन्नै दो कारण, मैं स्कूल में क्यों जा? भाई, पहली बात तो तू 40 साल का हो रहा है, अपनी जिम्मेवारी समझनी चाहिए। अर भाई, दूसरी बात, बेटा, तू स्कूल का प्रिंसिपल है, तू ना जागा तो और कुण जागा? मम्मी, मम्मी, इब आपां अमीर हो गए। अच्छा भाई, वो किस तरियां? क्योंकि अपणा कोटे में तै राशन कार्ड कट गया। मम्मी, मम्मी, आज तो मेरा बाहर खाण का जी कर रहा है। ठीक सै भाई, जब। रुको जरा, सबर करो। बैठ जा भाई। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुम तो पागल कुत्ते का। अरे लोकेश। हाँ ताई। न्यू कह भाई, तेरा ब्याह हो गया? हाँ ताई, ब्याह तो हो गया। फिर भाई, बहू किसी क आई? भाई, बहू तो कति एक नंबर की आगी, दोनों टाइम कति न्यू गरम पाणी करके दे है। हाँ बेटा, नहाण ताईं? ना ताई, कासण मांजण खातर। No, no, no. आगी ताई तू डॉक्टर के तै? हाँ, आगी बेटा। के बोल्या डॉक्टर? डॉक्टर न्यू बोल्या भाई, ताई तेरे तो गैस बण रही सै, चा बंद करणी पड़ेगी। फिर तो ताई चा छोड़ दी होगी तन्नै? भाई, चा तो छूटै कोन्या, आपां नै तो डॉक्टर छोड़ दिया। अरे, फोन का क्या हो रहा है, यो क्यों ना उठता? उठ तो गया मम्मी। यार, कमीनी, कितनी बार हो ली मन्नै फोन करती नै, ठाया क्यों ना तन्नै यो? मम्मी। हाँ भाई। एक बात बता, वो म्हारा मास्टर न्यू कह था अक गां का दूध पिए तो दिमाग तेज हो जाए है। इसा कुछ ना है भाई, म्हारी गां का बाछड़ा दूध पीण लाग रहा, ना इब ताईं वो है ना बेटा डॉक्टर बन जाए। No, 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 no. ये भाई, ये कई भाई अपणी बहू नै मैडम मैडम करे जा हैं, मेरे न्यू समझ में ना आंती, उननै ब्याह करया है अक स्कूल में एडमिशन लिया है। ये जितनी भी छोरी पढ़े लिखे है ना, पढ़ लिख के बेबे, कै तो डॉक्टर लाग जाओ, कै किते अफसर लाग जाओ, ना ते देखो इसी सासू मिलैगी सारियां नै। अमरीश पुरी ताऊ। हाँ। तू भी ब्याह करे है के? नहीं। पर क्यों? नाम हुकम सिंह और काम गुलामी, और भी साली लुगाई की। अरे मम्मी। हाँ भाई। के बात, दिन प दिन मोटी होती आवै सै? के भाई, तेरे बाप का खा सूं? खा तो मेरे बाप का ए सै। इंस्टाग्राम वालों, कमेंट करके बताओ, मेरा जूही चावला बरगो मुंह है क माधुरी दीक्षित बरगो है क की बरगो है? तेरा मुंह ना तो करिश्मा कपूर बरगा, ना माधुरी दीक्षित बरगा, तेरा मुंह है शक्ति कपूर बरगा। छोरे, बाहर मत जाइए, सरकारी गाड़ी आ रही है कुत्ता ने पकड़ने। ठीक है। No, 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 no. जय हो अमरीश पुरी ताऊ की। ये जय जयकार मुझे ठीक नहीं लगती। क्यों? मैं तो एक मामूली सा तुच्छ पुरुष हूँ। अच्छा। मैं तो बस एक बात कहता हूँ। क्या? ये लीला कोई तमाशा नहीं है। जरूरत है राम को देखकर राम जैसा बनने की कोशिश करना। बस, बहुत हो चुका ये प्रलाप। रघुवीर सिंह नाम है मेरा। दोबारा ऊंचे सुर में बात की तो सारे खानदान को गूंगा बना दूंगा। अरे छोरे। हाँ मम्मी। एक बात बता। के? गाल में एक 2000 का नोट पड़्या है, एक 500 का कुण से ठावैगा? या कहण की बात सै, मैं 2000 का ठाऊंगा। ए कमीणे, 2000 की तो बंद हो रही सै। ले भाई, 100 रुपये मेरे खाते में जमा करवा दिए। ये तो नकली सै मम्मी। फिर भाई नकली हो अर चाहे असली हो, तने क्या मतलब, खाता मेरा है। ये थप्पड़ मारने की क्या जरूरत थी? ले भाई, ये गोली ले। ये क्या की अम्मी? सिर में दर्द हो भाई, भड़क हो, बुखार हो, पां दर्द हो, ले ले। फिर इन मतलब मेरे कम भी कोनी पकड़ बनी। तो खड़्या हो, चल धानां का डंगा पाड़ना है। चल तू लिकड़ म्हारे घर तै। जिस दिन तै होया सूं, उस दिन तै म्हारा तन्नै भट्ठा बैठा राख्या सै। फिर धक्का भी क्यों मारै है? एक 500 रुपये ही तो मांगे हैं। जिस दिन कमाण लाग जा, कामयाब हो जा, ले लिए अपने 500 रुपये, ठा लिए अपना भट्ठा। ताई ये। हाँ भाई। कितने की तनख्वाह जोड़ रही है ताई? ए भाई, तनख्वाह तो घणी इकट्ठी हो रही सै। तू के करेगा भाई? वो तेरी बहू ताई टूम बनवाऊंगा ताई। क्यों भाई, मैं अपनी नहीं बनवा लूंगी? तू के करेगी ताई? भाई, मैं के किसे की बहू कोन्या? ताई ये। हाँ भाई। कितने की तनख्वाह जोड़ रही है ताई? ए भाई, तनख्वाह तो घणी इकट्ठी हो रही सै। मेरे ताई दे दे ना फिर। तू के करेगा भाई? वो तेरी बहू ताई टूम बनवाऊंगा ताई। क्यों भाई, मैं अपनी नहीं बनवा लूंगी? तू के करेगी ताई? भाई, मैं के किसे की बहू कोन्या? मम्मी। हाँ भाई। के करे है? ए भाई, मेरी फ्रेंड तै बात करूं थी। वा न्यू कह थी भाई, तेरा छोरा सारी बार ठाली पड़्या रह है, के करे जा है यो? फिर तन्ने के कही मम्मी? मन्ने भी कह दी भाई, तेरी छोरी का नंबर दे दे, उस तै बतला लिया करेगा। मान गया मम्मी। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई। अबे रख, रख। मम्मी। हाँ भाई। एक बात बता। हाँ भाई। तेरा ब्याह हुआ जब तेरी उम्र कितनी थी? भाई, मेरी तो 16 साल थी जब। और मेरी कितनी होगी? भाई, तेरी ते 25 साल हो रही सै बेटा। मम्मी मेरी शादी कर दो मई जून जुलाई में, मम्मी मेरा मन नहीं लगता कॉलेज की पढ़ाई में। कमीण, मैं तन्नै जाणू, तू कित बोलै सै इब। मम्मी, मन्ने के कही है? इब कर दी हूँ तेरा ब्याह। मम्मी। हाँ भाई। मैं जिम में जा सूं। हाँ भाई, जिम में तो जा है। हाँ। वा तन्ने एक छोरी देख राखी सै। अच्छा। वा किसी की सै भाई? वा तो मम्मी कति गऊ सै, गऊ। अच्छा रे भाई, फिर तो मुंह दिखाई में एक बिंदोला की बोरी दे देंगे बेटा। अरे। हाँ ताई। मन्ने न्यू सुनी थी तेरे रिश्ते आले आ रहे सै। ना ताई, तन्ने कित सुन ली? तड़के थारे बारणे आगे खड़े थे। वो तो ताई बिहारी थे, धान काटण खातर आ रहे थे। अरे छोरे। हाँ मम्मी। हाँ मम्मी। अरे तेरी ताई अर कै बाम होगी भाई, लिया मांग लिया, मेरे पां कै मालिश कर दे, चीस लाग री सै। ठीक सै, मैं ल्याऊं सूं। अरे मम्मी। हाँ भाई। नाटगी वा तो, न्यू बोली म्हारै कोन्या। अरे बहुत खोटी नीत की रे, वा ना दे भाई चीज, जा अपणी पैंडी पै धरी वा ए ठा ल्या बेटा। अरे छोरे, ए वो फ्रिज नै खोलिए भाई। ले मम्मी, खोल दिया। इन्हें बंद कर दे भाई। ले मम्मी, कर दिया। एक बार फेर खोल भाई। ले मम्मी, खोल दिया फेर। एक बार फेर बंद कर। ले मम्मी, कर दिया बंद। हाँ, तू तो न्यू कहती मैं करंट आ रहा है। अरे बेटा, सो घरां? हाँ ताई। अरे बेटा, सारे ठीक ठाक सो ना? ताई, सारे ठीक ठाक सैं, अपणी बता। बेटा, मैं तो एक बात बूझण आई थी। के ताई? अरे थारे बहू का क्यूकर के रहा बेटा? ताई, न्यू बता, तू क्यों इतनी चिंता कर रही सै? ए बेटा, मैं तो बूझण आई थी। तू ताई बूझण ना आई, तू आई थी सवाद लेण। के हो गया अम्मी, मारै क्यों है? न्यू तो बता दे, मारै क्यों है? अरे हाथ में खाज माच री सै, के करूं? अरे, खड़ा हो। हाँ अम्मी। चा बणाऊं सूं, खड़ा हो ले। फिर बणा ले अम्मी, मैं के पतीले में लोट रह्या सूं। अरे तू बोलै बहुत सै तू तो। माई सै के को घरां? हाँ बाबा। ले माई की बेटी, भिक्षा घाल दे थोड़ी। महाराज, भिक्षा घालण में मन्नै के फायदा? माई की बेटी, तेरे नाम का स्वर्ग में प्लाट कटवा दूंगा। जा बाबा, मन्नै तेरे ताईं दिल्ली दे दी। अच्छी बात कर रही है माई की बेटी, दिल्ली के तेरे बाप की है जो मेरे ताईं दे देगी? ढोंगी बाबा, सुर्ग के तेरे बाप का सै? अरे मम्मी, एक बात बता। हाँ भाई। ये महात्मा गांधी गंजा क्यों था? भाई, वो सारी वार सच बोल्या करता, वो ज्यां तै गंजा था। ओहो, जब मैं कहूं लुगाई के बाल इतने लंबे क्यों हो सैं? गंदे, घणा ही बोलण लग गया। हेलो नानी। हाँ बेटा। या मेरी मम्मी तेरी खातर के सै? तेरी मम्मी मेरी जान है। इतनी जान नै सै ना, म्हारे सारे कुणबे की नाक में डंडा दे राख्या सै। अरे, अरे, अरे। छोरे, पां मत लावै, घर में मुसीबत आवै सै। अच्छा मम्मी। आगी मुसीबत, खोल दे किवाड़, तेरी बुआ ए पावैगी। आगी मुसीबत, मौसी सै मेरी। घणा बोलै सै। Oh, no, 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 no. आजा रे भीतर। भाई लोकेश, सर में दर्द हो रहा सै, आज खाणा तू बणा दे। इतनी सी बात मम्मी, मैं बणा दूंगा रोटी आज। रोटी तो मैं बणा दूंगा मम्मी, पर एक बात बता, रोटी तो हाथां तै बणेगी, सर के दर्द का अर हाथां का के कनेक्शन? जो कनेक्शन सै सर के दर्द का अर हाथां का, घणा बोलण लाग गया। के करै सै मम्मी? ए भाई, के करूं सूं? काम लाग री सूं करणे। मेरा ब्याह ना करवाओगी तो न्यू आप काम करेगी। बस, हवा निकल गई। बूढ़े, गलती तेरी सै, तन्नै ढंग तै बोलणा चाहिए था। बोल्या तो मैं ढंग तै ही था, मन्नै के न्यू बेरा थी अक न्यू कांड हो ज्यागा। के हो गया माँ, के हो गया बाबू? भाई, वो एसी नै ठा कै अर गाल में बगा दे, फूक दे लपुत्ते के नै, दुखी कर दिया हम तो कती। के हो गया बाबू तेरे, क्यों टसका इतना? अरे होणा के था, ये तेरी माँ सै ना, कोई भी घर नै आ जा था, उसनै न्यू कह थी, एसी लाग रह्या है, आजा बेडरूम में, एसी लाग रह्या है, आजा बेडरूम में। आज वा पड़ोसण आई थी साग घलवाण, साग घाल दिया उसके। अर भाई वा न्यू बोली, गर्मी हो रही सै आज तो घणी। मन्नै उस ताई भी न्यू कह दी, आजा बेडरूम में। ले रे छोरे, खड़्या हो ले। के करूँ इसका? पंख्यां नै साफ कर दे, तेरा मामा आवै सै। फिर मेरा मामा क्या ते पंखे पे बैठेगा? खेलण दे मन्नै। अरे कमीण, सारे बातां में न्यू क्यों रख्या करे? फिर मारे के करे सारी बार? तड़के लिकड़ कै हांडै सै, कित हांडी जा सै, सारा दिन खा लिया मेरा तो खोपरा। देखी तो लुक्या बैठ्या सै। अरे आड़ै के करे सै? गेम खेल लूं सूं, के करूँ था? चल खड़्या हो, सारे टोह आई, खड़्या हो। था तू भी लगे, हैं? हाँ? बात ठीक सै, पर मम्मी, हाँ। एक बात बता दे। हाँ। तन्नै मेरे साच्ची मारे अक मजाक का मारे हैं? अरे सच्ची मारे, मजाक का क्यां तै मारूं थी? फिर ठीक सै, मजाक मन्नै भी पसंद नहीं सकती। हाँ भाई, क्यां तै टेंशन कर रह्या, क्यों खड़्या है? ए बेबे, टेंशन तो के थी, तेरा भी रिश्ता पक्का करगे, अर वो मामा भी बीमार हो रह्या, मरण नै हो रह्या है। कोन्या मेरा भाई, हो जाएगा ठीक। ए, ईब ना मरया तो के सै, तन्नै फेरा बिठाती आणा जरूर मरेगा। अरे छोरे, तेरे ताई न्यू कही थी, दाल नै फूक लिए, देख लिए, पांच सीटी मारे जब बंद कर दिए, सारी फूकगी, जलगी वा तो। के हो गया माँ, फेर बना लिए, दोबारा बनाते के हंगा लाग है? इसकी इसी तिसी हो रही सै, जै यो घरां डट जाए तो क्यां नै मेरी दाल जलै है? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाए। खड़्या हो रे, सारे दिन सुत्या रह सै, खड़्या हो। बच गया आज तो भाई। खड़्या हो। सारी रात करे जा सै फोन पर बाबू, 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 बाबू। और रोड पर हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?